रूसल बड़ू कौन बाजी है? सिमरन सिमरन ना बलिया जिला किसान गोपाल चाचा गोले बड़े खराब थोड़े कहे खिसिया बारू जान ले अरे बोला हमर सुगनी बड़ा ले मुक्ता अरे बोला हमर सुगनी देखो जौन हमारा मोबाइल का नंबर आई है वो कोनो लड़की के ना कस्टमर केयर के फोन रहे और हमें लड़की की आवाज रहे और तू आवाज सुन के हमारा पता सब करत रही हमारा बड़ी दुख होता कुछ कहबो का एगो रहे तब ना अरे तो कृष्ण के 16,108 गो रहली हमो कृष्ण ना है बाबू हम तोहरे के चहले बा ना सिर्फ हमार बन के रहेंगे आप किसी और के कैसे हो जाएंगे ओहे तो कहत नहीं करे पगली रॉन्ग नंबर तू इनकर बाड़ू पहिले लोर पसरल